जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल अनीस जी ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हूँ बढ़िया होहू, मस्त होहू। और गुड मॉर्निंग, सुबह सुबह अभी 7:30, 8 बजत हवे, 7:30 होत होही। और हमन हा कहाँ हन, ये देख के जान लेहू, नेक्स्ट ब्लॉग में बताहूँ। गाँव हन, तो हमन अपन घर आहन मोतीपुर। एदे रेगुलर ब्लॉग देखत होही, हमन तो घर ला जरूर पहचानत होही। तो ये देखो, सुबह सुबह से गुलाब के फूल जो छोटे रहिस, बहुत मस्त, एकदम गुच्छी गुच्छी वाले फूले। अभी बढ़ गए हे, तो छोटे रथे ना, एकर कटिंग होथे तो अच्छा फूलथे। और ये हरे हमर तुलसी चौरा संगवारी हो, एकर डिजाइनिंग कैसे लगत हे, मोला तो बड़ पसंद आथे। अब ये हरे मुड़ा, हमर शादी के हरे। हमर शादी मन में हम, मतलब हमर गोंड़ समाज के शादी मन में ऐसे ही मुड़ा बनाथे। तो ये दे हमर शादी के मुड़ा ना, यही में नाचे रहे, नहीं में हमर शादी हो रही। तो ये दे घर में हो, और मैं का बनात हों, और घर के बाकी मन हर सब झन ये चलत हे रोजगार गारंटी, तो वहीं चले गए हे। बेबी के दादी, मोर देवर देवरानी मन सब झन चले गए हे। हमन हन त खाना सब्जी ला बना के चल दे हे। गांव तरफ तो यही होथे कि सुबह सुबह से खाना बनना, चाहे सुबह से खाएं या मत खाएं, लेकिन सब काम ला सुबह सुबह निपटाना जरूरी रथे। तो मन ह सुबह से खाना बनाइस हे जल्दी जल्दी और चले गए, काबर कि सुबह सुबह से जाना रथे। तो सब्जी बनाइस हे, तो दाल ला मैं बनात हों संगवारी हो। का दाल बनात हों मैं हर, अंधेला हे रूम में, लाइट कतिहां ले जलथे मोला पता नहीं हे। तो मैं बनात हों सेमी दाल, जो बहुत अच्छा लगथे। सेमी हे बोलिस तो तरे ल बोले हों, तो वही ल बनात हों, बहुत दिन में खाए मिलथे। आप मन खाथो कि नहीं सेमी के दाल? बहुत ही टेस्टी लगथे। और मैं बनात हों स्पेशल गर्मी में ठंडा दे के मड़िया पेज। तो बहुत दिन यहाँ घर में रेगुलर रहत रहेंव ना, तब बनात रहेंव, ओकर बाद से छूट गे रहिस हे मोर पेज बनाए के। तो आज मौका मिलिस हे, तो ओला आराम से बनाना रथे, ओकरे कारण सुबह से नहीं बनाए हे। तो मैं ह बनात हों मड़िया पेज। तो चलो फिर वीडियो में बने रहो संगवारी हो, मैं दिखात हों कैसे बनथे तेला। वैसे तो अन्ना आ गए हे, मैं चावल ला और मड़िया ला डाल डले हों, तो दिखात हों आप मन ला, है ना। और तेजू ह पोछा लगाहूँ ऐसे करके वह झाड़ू लगात रहिस हवे, और एक पूरा तरफ ला वह पोछा लगाही, और मैं ह बनात हों पेज। तो दिखात हों, एदे हमर किचन, गांव तरफ के किचन ऐसी ही होथे संगवारी हो। देखो एदे लइका मन ह, ओकर मम्मी ह खाना बनात बनात लइका मन ल पढ़ाथे घलो। तो चार्ट यही है। तो ये देख सकथो हमर किचन छोटे से, और दे आग ल नहीं, चावल और मड़िया ल डाले के बाद ना आग नहीं जलाए जाए, तो ऐसे ही इंगरा है, इंगरा में ही पकही संगवारी हो। तो देखो इतना बड़े गंजी में बनथे गांव तरफ, और हमारे यहाँ तो मोर सास ससुर मन ह रात में ही पेज पीथे खाना के साथ भी। अब गांव तरफ हमन आथन तो हमू मन पीथन, हम तो कल पिए हन, अच्छा लगिस ये साल के पहली मड़िया पेज। तो अंधेला आत होही संगवारी हो, तो ये देख सकथो, मैं बैक से दिखात हूँ आप मन। दाल ल देखे ल गे रहे हूँ, एकदम ज़्यादा गिरत रहिस हवे, तो आप मन ल दिखही कि नहीं। तो ये देख सकथो, मड़िया पेज बार बार चम्मच चलाए ल लगथे। तो अभी पके नहीं है, दे चावल है पकत हे, दोनों एक साथ पकही। ऐसे ही बनाए जाथे, जो गर्मी के दिन में बहुत ही अच्छा लगथे। और गैस में तो हम मोहला में बना नहीं सकन, काबर कि बहुत ज़्यादा टाइम लगथे है, कम से कम 1-2 घंटा लग जाथे। तो देखो इतना बड़ गंजी में बने हे, जबकि चार झन रथे हमन आहन त। और एक तरफ ये दे पोछा लगत हवे और लइका मन बाहर तरफ खेलत हें। और ये रूम में गैस है, गांव तरफ देखे रूम में रखे, ये लाइट लगे से कट ली से, तो मैं दाल चढ़ाए हूँ। तो दिखात हूँ आप मन ला। कहाँ हे लइका मन ह? आहा, सब झन टीवी देखे बर सुबह सुबह से। का देखत हो? मोजिक भूतू, भूतू देखत हो, भूतू? मौजिक दीदी। चलो गुड मॉर्निंग, जय जोहार बोलो, चलो। अउ कुछु बोलहू, ए कुणाल ले बोल। अबे हमर चारों लइका मन हर टीवी देखत। अब बताओ, मैं, मौसी और कुणाल, प्रिंस और पांचों लोग खेल रहे हैं। तो मैं पेज बनात बनात बाहर साइड आ गे हूँ ये लइका मन करा। और देखो इतना पानी गिरत हे रोज बरसात टाइम में, तो हमर वही मन ह, उड़ीद मन ह पूरा खराब हो गे हे, घुंघरालू हो गे, अब नहीं होय। और धान मन भी एकदम लुए, अभी आज ले कटा जाए रहतिस, कटाए तो नहीं रहतिस, लेकिन होए एक नंबर, लेकिन हरा छे पानी गिरे के मारे। और देखो ये भी हमर मन के खेत बहुत ही अच्छा लगा। ये जंगल पास में ही है, अभी कुछु नहीं है। ए मन में रिहिस हे मटर संगवारी हो, जे लुआ गे हेवे। ए सूर्य एकदम सामने आत हे ना, एदे पीपल के पेड़ हे। ये पीपल पेड़ हमर शादी टाइम में एकदम छोटे से रिहिस संगवारी हो, अब इतना बड़े हो गए, है ना। देखो फिर हमर गांव के घर के नजारा। चलो फिर मैं पेज बनात हूँ, ओकर बाद मिलत हूँ आप मन से। तो संगवारी हो, मोर पेज फाइनली बन चुके हे। तो ये देखो, गंजी में पानी रखे हूँ, मैं ठंडा करत हूँ। ये दे पेज ला ठंडा करत हूँ, हमन पीबो, भूख लगत हे सुबह सुबह। गांव तरफ के कहाँ नाश्ता पानी है, तो नाश्ता पानी बने, रोटी बने रहिस हे, तेला माटी में खाइन हे शायद तक, अउ लइका मन खाइन हे, अउ कुछ कुछ खउआ रहिन हे, तेला खाए हे। अउ सब झन कहाँ नाश्ता, यहाँ सीधा दाल भात खाना सब्जी बनथे, तो यही बने हे। तो पेज ला पीबो हमन हा, अच्छा लगथे। वैसे घर तरफ आथो तो मोर खुद नाश्ता वास्ता करे नहीं भाई, सीधा खाना खाथों मैं हा। अउ पेज बने रथे तो पेज पीथो। तो गंजी में चढ़े हुए हे चूल्हा में, वैसे बन गए हे लगभग, लेकिन थोड़ा सा ओला अउ पकन देथों। अउ हमर पिए बर टाइम होही, ऐसे करके मैं हर ठंडा करत हूँ सब झन बर। बेबी के पापा ल भी बहुत पसंद हे, वो तो पेज ल ही पीथे। तो ये भी संगवारी हो, मैं ठंडा करत हूँ, ऐसे ही ठंडा करे ल पड़थे। अब ये पेज ना जल्दी ठंडा नहीं होए, पिए में बहुत टेस्टी लगथे। कितना टाइम ठंडा होही ते बहुत ज़्यादा गरम हे। मैं ऐसे ही ठंडा कर लेथों, ओकर बाद पीबो हमन। अउ लइका मन ह टीवी ही टीवी, टीवी देखत हे। फिर नहाबो संगवारी हो, बोर चालू करबो, सीधे नहाबो। पोछा लगत हे, ते तरफ प्रिंस चलत हे, चिल्लावत हे। चिड़िया मन देख। तो हमर गांव के रहन सहन ऐसे ही होथे, गांव तरफ अधिकतर ऐसे ही होथे कि सुबह से खाना बना लो, काम में चले जाओ। हमन भी रहन ना ते, मतलब अभी भी सीजन में आथन त 8 बजे हमन ह खेत चले जथन, 8 बजे। ओ तरफ तो मोहल्ला में 8 बजे बने नहीं रहे, तो बन भी जथे हमर घर अधिकतर मोहल्ला में, काबर तो पापा हमर यहाँ नाश्ता नहीं करे, बेबी के पापा ह सीधा खाना ही खाथे स्कूल जाए त, तो ओकर आदत बन गई है। तो गर्मी में वैसे लेट से खाथे, 10-11 बजे, 10 बजे ऐसे नहाथे, तब आराम से नहाथे, स्कूल जाए त सुबह से नहाए। अउ गांव तरफ आथन त तैसे सीधा दाल भात बनाओ, सुबह से खाओ, भूख लगे मत लगे, 8 बजे खाओ, खेत जाओ। तभी हमर धान नहीं होए हे, देखथन छुट्टी रही मोर त तो आबो हमन धान लुए ला, अभी गर्मी फसल वाले। अउ मोर तो छुट्टी नहीं रहे संगवारी हो, सिर्फ आज सैटरडे का छुट्टी हे त हमन हवन, लेकिन आज जाबो हमन हा शाम तक घर, है ना। तो हमर घर मेहमान आने वाला रही, बोले रहे तो मन नहीं आए हैं, तो शायद तक आ जाए, तो जाबो हमन हा। तो चलो फिर ठंडा कर लेथों, तब खाबो पीबो। गांव तरफ ऐसे ही होथे, पहली खा पी लेव त नहाओ। खुद में है कथो खा लेबे ना, तहन ढेर लग जाथे नहाए, अउ भूख लग जाथे तहन खाओ भी ना। नहाथन आराम से, ढेर लग जाथे, रखाथन। सुबह से आदत हो गई गाँव तक कि सुबह से खाओ पियो, खेत जाओ, दोपहर में आओ खाओ, फिर शाम के नहाओ, नहीं तो दोपहर के नहाओ। तो गाँव के मन होहू, ते मन तो जानत होहू गाँव के रहन सहन कैसे होथे। तो चलो फिर वीडियो में बने रहू, मैं पेज ला ठंडा कर लेती हूँ। तो संगवारी हो, अब हमन ह मोहला जाए बर निकल गे हन। ये देख सकथो, ये दे बेबी बाबू सब बाय बोलत हवे। तो अब हमन जाबोन मोहला। धूप भी हे, 10, 10:30 करीब हो गे हवे। तो चलो फिर वीडियो में बने रहू। हमन चलथन मोहला, मोहला पहुँच के मिलथों आप मन से। तो संगवारी हो, हमन आ गे हन और एदे मेहमान मन भी आ गे हे। देख सकथो, एदे कोन हरे, एदे बहुत सारा लइका हमर घर आए हे मिले बर हमर मन से। तो ये सब बैठे हे, बहुत दिन बाद एक साथ मिले हन हमन हर। तब एमन ह घर जाए के बारी होगे, शाम होगे, एमन घर जावत हे सब झन। बहुत दिन बाद मिलेन तो बहुत खुशी होइस हे मोला, है ना। तो चलो फिर वीडियो ल भी मैं एंड करथों संगवारी हो। मिलहूँ आप मन से नेक्स्ट ब्लॉग में। और वीडियो पसंद आइस होही तो लाइक, शेयर, कमेंट और सब्सक्राइब जरूर कर देहू नया संगवारी मन ह।